पी.एल. सिंह मन्त। नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। नेपाली कांग्रेसया नेता जक मखु, पी.एल. सिंह नेपाली जनतां अतिकं यय्‌कूम्ह नेता खः। पी.एल. सिंह सर्वमान्य नेता गणेशमान सिंहया ग्वाहालिमि। मेकथं धायेगु खःसा गणेशमान सिंहं थः तःधिकःम्ह काय् थें यानातःम्ह व्यक्ति। थुलि जक मखु, पी.एल. सिंह 2046 साल जनआन्दोलनया प्रवक्ता नं खः। पी.एल. सिंह नेपाली जनताया दथुइ अतिकं बय्‌बय् जुइक म्हसीका उगु इलय् जुल, गुगु इलय् वय्‌कः बहुदलीय व्यवस्था पलिस्था लिपा दकलय् न्हापां तत्कालीन येँ नगरपालिकाया मेयर जुयादिल। वयां लिपा वय्‌कलं येँ नगरपालिकायात येँ महानगरपालिकाया रूपं घोषणा यानादिल। पी.एल. सिंह उगु इलय् हे जनतां म्हसिल, थुम्ह व्यक्ति चानचुनम्ह मखु, धात्थें जनताया निंतिं ज्या याये फुम्ह व्यक्ति खः धकाः स्वीकार यात। वय्‌कः पी.एल. सिंह मेयर पदं लिचिले धुंकाः हाकनं वय्‌कः नेपाल सरकारया विज्ञान व वातावरण मन्त्री जुयादिल। उगु इलय् नं वय्‌कलं उकथं हे थःगु क्षमता क्यनाः ज्या यानादिल। पी.एल. सिंहयात छम्ह इमानदार व स्वच्छ छविया व्यक्तित्व कथं कयातःगु दु। नेपाली कांग्रेसया राजनीति थःगु ल्याय्म्हसूया जीवन पानादीम्ह पी.एल. सिंह लिपा वयाः नेपाली कांग्रेस पार्टी दुने उलि सक्रिय जुया मदिल। अय्‌नं वय्‌कःयात जीवनया उत्तरार्धय् नं छम्ह प्रजातन्त्रवादी नेता कथं कायेगु याः। पी.एल. सिंह आइतबाः चान्हय् 1 ता इलय् मदुम्ह गणेशमान सिंहया छेँ थंबहीया चाक्सीबारी चय्‌च्यादँय् मन्त। थ्व हे झ्वलय् वय्‌कः नाप अतिकं सत्तिक च्वनाः ज्या यानादीम्ह नांजाःम्ह फोटो पत्रकार मीन बज्राचार्यं पी.एल. सिंहयात लुमंकाः थुकथं थःगु बिचाः प्वंकादीगु दु। पी.एल. सिंह मखुला, पी.एल. सिंह गुकी 46 साल जनआन्दोलनया चिफ स्पोक्सम्यान जुया, मखुला प्रवक्ता जुया। वय्‌कलं चाहिँ नि गु गणेशमानजीया लागि जिन्दगीभर समर्पण याना, मखुला क्षेत्र, प्रजातन्त्रया लागि चाहिँ नि, न्हापा नेपाली कांग्रेसं सात वाम घटक समेत याना आन्दोलन याःबलय् नं चिफ स्पोक्सम्यान मखुला। व चिफ स्पोक्सम्यान जुया गु झी लोकल जक मखु, इन्टरनेसनल तक हे सम्पर्क याना मखुला। गु वय्‌कः योगदान खः, वय्‌कः योगदान आः वया सेले जुल मखुला। तर वय्‌कःयात लुमंके झीसं छु माः धकाः धाःसा वय्‌कलं थें त्याग याये व इमानदारिता मखुला जुया चाहिँ नि डेडिकेट जुइ, पार्टी कार्यालय सायद कम हे दु जुइ मखुला। छप्ति स्वार्थ मयासें 5 वर्ष मेयर जूबलय् नं पुरा चाहिँ नि काठमाडौं महानगरपालिकाया क्लिन, ग्रीन, हेल्थी सिटी धकाः धाःगु स्लोगनय् चाहिँ नि मखुला हया इन्फ्रास्ट्रक्चर पुरा तयार याना चाहिँ नि वय्‌कलं उबलय् थःगु ज्या क्यनादीगु खः। मखुला वय्‌कलं छगू झीगु थ्व काठमाडौं शहर जक मखु, काठमाडौं सिटी जक मखु, पुरा देशया लागि खुचाउ यायेमाः धकाः चाहिँ न्ह्याबलें चाहिँ नि इमानदारिता किसिमं चाहिँ नि लगन सिंह जुयाच्वनीम्ह खः वय्‌कः मखुला। तर विगत छुं वर्षंनिसें वय्‌कः भचा स्वास्थ्य डाउन जुया, आः थन क्षेत्रपाटी मखुला, म्हिगःनिसें भचा कम्प्लिकेसन जुया थौं सुथय् वय्‌कः झीसं चाहिँ यक्व दुःख व्यक्त याना, लुमंके बहःम्ह व्यक्तित्व खः, वय्‌कः आनबीमाः धइगु चाहिँ जिं चाहे। वय्‌कः इमानदारिता उलि मयाःसा गणेशमानजी, गणेशमानजी जक नं यो झीसं लुमंके बहःम्ह सायद चाहिँ नि असिं मजू खः। Because of Ganeshmanji, PL Singh became a PL Singh, and because of PL Singh, Ganeshmanji became Ganeshmanji, Supreme Commander of 1990s movement. जनआन्दोलन मखुला। वय्‌कःया छगू नेटवर्किङ व वय्‌कःया डेडिकेसन यानाः 1993 लय् युनाइटेड नेसन मानवाधिकार पुरस्कार तक ब्यू मखुला, स्टेपय् चाहिँ नि थ्यन वय्‌कः मखुला। उबलय् मोहनमान सैंजु महामहिम जुयादीबलय् मामय् उबलय्निसेंया प्रक्रिया मला। वना 1993 लय् वय्कःया व चाहिँ नि युनाइटेड नेसनं सम्मानित मला। वय्कः नेपाली कांग्रेसय् उलि डेडिकेट जुयाच्वंबलय् मेयरया बाद वय्कः वातावरण मन्त्री जुल, जनसंख्या तथा वातावरण मन्त्री जुल। जनसंख्या तथा वातावरण मन्त्री जूबलय् नं वय्कलं मन्त्रालय मला, वय्कःया स्लोगन हे क्लिन, ग्रिन, हेल्दी सिटी मला, नेपाल मला। उ किसिमं चाहिँ नि वया आःयापिं युवातय् लागि न्ह्याबलें युवातय्त मौका बीमाः धकाः चाहिँ नि लं त्वःताः न्ह्यःने बढे जुल। एकदमै डाउन टु अर्थ का। वय्कलं स्वीपरंनिसें कयाः प्राइम मिनिस्टर तक मखुला, इभेन his majesty king Birendra झी जनकपुरी, जर्मनीम्ह चान्सलर वःबलय् हनुमान ध्वाखाय् सिभिक रिसेप्सन ब्यूबलय् असिंत, चान्सलरयात किङ वीरेन्द्र हे मखुला, Mayor of Kathmandu, is a very capable mayor धकाः चाहिँ नि न्ह्यःने थः ल्यूने च्वनाः, किङ वीरेन्द्र ल्यूने च्वनाः थः न्ह्यःने तयाः दक्वसिनं सिभिक रिसेप्सन चाहिँ नि दक्व प्रक्रिया मखुला। व टाइमय् हेड अफ the state सु जक मखुला, इन्डिया, चाइना जिन्जामिन वल। अन व टाइमय् मखुला, वबलय् नं सिटी हलय् वय्कःया सिभिक रिसेप्सन टोनी ह्यागन सिन्याम्ह गुम्हेस्यां टोनी ह्यागन नेपालयात थर्ड वर्ल्डय् असिं बिल मखुला। वय्कःयात सिभिक, नागरिक अभिनन्दन यानाः सम्मान यानाः मखुला। टोनी ह्यागनया नेपालप्रति डेडिकेसन नं वय्कःपिन्सं याः। आः तक टोनी ह्यागन मदुसां नं वय्कःया म्ह्याय् नं नेपालप्रति स्वास्थ्य मामला उलि हे डेडिकेट जुयाः यानाच्वंगु धाःसा, मतलब छगू छम्ह पार्टीम्ह एकदम इमानदार कार्यकर्ता जुयाः पार्टी अन्त्य मजूसां मखुला, पार्टी न्ह्याबलें चाहिँ नि युवातय्त मौका बीमाः, पार्टी चाहिँ नि 7 महिना जेलय् च्वन धकाः सात पुस्ताया कमाइया लागि स्वयेगु मखु। थःपिं हे डेडिकेटेड जुयाः वय्कलं थें इमानदारिता आखिरय् खना। किसुनजी वय्कःपिं छुं छुं मदु नि मखुला। आः वय्कःयात सरकार, पार्टी घटना, तर जनतातय् मायाप्रति चाहिँ नि वय्कः नेपाल जक मखु, यक्व देश विदेशय् नं वय्कःया असिं प्रति जुन कन्ट्रिब्युसन दु, असिं दु। जि ला वय्कः नाप 44-45 सालंनिसें पुरा लगे जुइ छगू जूलिं जिं नं उलि हे किसिमं मखुला न्ह्याबलें थःगु फोटो जर्नलिजमं फुचाःगु कन्ट्रिब्युसन याये धुंकाः नं मखुला, युवातय्त बीमाः धकाः जिं न्ह्याबलें युवातय् लागि मेन्टरिङ कोसिस यानाच्वना। पीएल सिंह मन्त। नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।